हेलो, आज ये देखेंगे कलर्स नेम, किड्स कलर्स, पिंक कलर, रेड कलर, ब्लू कलर, बच्चों ग्रीन कलर। आइए पहले शेप की बॉर्डर करते हैं। स्टार, स्टार शेप, स्क्वायर, हार्ट, पेंटागन, सर्कल, सर्कल की वीडियो में अभी कलर करेंगे। ग्रीन कलर, ग्रीन कलर, पिंक कलर, ब्लू कलर, पेंटागन, रेड कलर, हार्ट शेप, ऑरेंज कलर, सर्कल, येलो। बच्चों स्टार, स्क्वायर, हार्ट, पेंटागन, सर्कल, ट्रायंगल। कलर के नाम देख लेते हैं। पिंक कलर, ग्रीन कलर, रेड कलर, ब्लू कलर, ऑरेंज कलर, येलो कलर। हमारी वीडियो को लाइक करो, चैनल को सब्सक्राइब करो बच्चों।